पहिली कांग्रेस के सरकार रहिस हे, कांग्रेस के सरकार रहिस त भाजपा ला चोर कहय, अब भाजपा के सरकार आहे त कांग्रेस ला चोर कहिथे। आप कोन ला चोर कहिथो, कोन ला शरीफ कहिथो एमा? मैं दुनों ल चोर कहिथों। ये नूरानी कुश्ती हे, वो मन मिले हुए हे। एको ठन जांच करवाथे का, कोनो ल जेल भेजथे का, चिल्लाथे, अखबार में आथे। भाजपा कांग्रेस के सरकार रहिस तो 15 साल के भाजपा के सरकार रहिस हे, चोर, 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 चोर। भाजपा सरकार में 15 साल के एको ठन चोरी के जांच करिस, कोनो भाजपाई जेल में आइस का? अब फेर कांग्रेस के बदल गे, भाजपा के सरकार हे। हाँ। तो फेर कांग्रेसी मन ओला चोर, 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 चोर कहत हे। हाँ। एको ठन चोर ला धरत हे, कोनो मेर हे बताए का? भाजपा वाले मन। हाँ। सिर्फ पेपर में छपत हे, बड़े मन ला भाई। हाँ। नानकन मरहा खुरहा मंगलू जंगलू कंगलू हगरू फुदरू के बात नहीं करंव मैं हा। हाँ। बड़े चोर ला धरत हे का? हाँ। तो आपके हिसाब से दोनों चोर हे? चोर तो दुनों हे, ओकरे उही तो लड़ाई हे। जेन दिन छत्तीसगढ़ अउ छत्तीसगढ़िया खड़ा हो जाही, स्वाभिमानी छत्तीसगढ़, स्वाभिमानी छत्तीसगढ़िया तैयार हो जाही, तब दुनों चोर ला धरही अउ दुनों चोर ला भीतरी लेगही अउ ओकर चोरी को ला सजा दिही। कोनो दमदार छत्तीसगढ़िया आय तो भाई।